हाणे जेकॾहिं असां एस टी एस पोटल अकाउंट में अची पंहिंजी प्रोफ़ाइल खे चेक कयूं था त हिते न्यू अपडेट अची वई आहे या हिकु न्यू एडिशन अची वई आहे ऐं उहो आहे हिते असांखे कंप्यूटर जो रिकॉर्ड ॾियणो पवे पियो मतिलबु त जेकॾहिं असां एस टी एस अकाउंट में अची पंहिंजी प्रोफ़ाइल खे कंप्लीट करणु चाहियूं त हाणे असांखे डिप्लोमा जो कोर्स जो रिकॉड बि ॾियणो पवंदो तॾहिं वञी प्रोफाइल कंप्लीट इन ॻाल्हि खे ॾिसी करे काफ़ी शागिर्दनि सोशल मीडिया ते सुवाल कया आहिनि त हाणे असांखे जेकॾहिं जी एस टी ऐं पी एस टी में अप्लाए करिणो आहे उन में कामयाबु थियणो आहे त पंहिंजी प्रोफाइल खे कंप्लीट करिणो पवंदो ऐं प्रोफ़ाइल खे कंप्लीट तॾहिं कंदासूं जॾहिं जे असांखे डिप्लोमा जो कोर्स जो रिकॉड हिते ॾियणो पवंदो हाणे इहो कहिड़ी ॻाल्हि आहे इन जी हक़ीक़त छा आहे असांखे डिप्लोमा जो कोर्स जो जेको रिकॉड आहे उहो हिते ॾियूं या न ॾियूं इन जी कहिड़ी वजह आहे ऐं इहो एस टी एस अकाउंट में छो अची हिकु न्यू अपडेट आई आहे इनी मुतालिक़ पाण अॼु वरी हिन वीडियो में डिटेल में तव्हांखे ॿुधाईंदासूं त इन्हीअ जी वजह कहिड़ी आहे असांखे पंहिंजी जेका प्रोफाइल आहे उन खे कंप्लीट करण लाइ डिप्लोमा जो कोर्स ॾियणो पवंदो या कोन्ह ॾियणो पवंदो ऐं इन्हीअ खे जेकॾहिं नथा ॾियूं त पोइ फ्यूचर में थींदो। तो वो छा थींदो था त उहो कीअं ॾियूं ऐं छा लाइ इन बाबति अॼु वरी हिन वीडियो में पाण डिटेल में डिस्कस कंदासूं लेकिन हिन क्लास खे स्टार्ट करण खां पहिरीं असांजी हिकु रिक्वैस्ट आहे उहो इहो आहे जेकॾहिं तव्हां चैनल ते नया महिमान आहियो त हींअर ई इन चैनल सिंधी नॉलेज फैक्ट्री खे सब्सक्राइब करो ऐं साथ ई बेलाइकन जे बटण ते क्लिक कयो त जीअं अवांखे असांजी नैक्स्ट अचण वारी क्लास जो या वीडियो जो नोटिफिकेशन अव्हांखे मिली सघे त फ़िलहालु स्टार्ट कंदा आहियूं पंहिंजी अॼु वारी वीडियो खे सभिनी खां पहिरीं त असां तव्हांखे हिकु ॻाल्हि ॿुधाइणु चाहियूं था उहो ॻाल्हि इहो आहे त ॾिसो जेका लास्ट डेट रखी वई हुई मतिलबु त असांखे जेको स्टेस अकाउंट में या स्टेस पोर्टल अकाउंट में पंहिंजी प्रोफाइल खे चेंजिंग करण लास्ट डेट ॾिनी वई हुई उहो हुई नओ तारीख़ ठीकु आहे हाणे उहो तारीख़ त गुज़री वई आहे हाणे असां जे प्रोफाइल में का अपडेट आणूं या वरी का चेंजिंग कयूं उहो पॉसिबल कोन्हे उहो असांजो हुते रिकार्ड में कोनि वेंदो आख़िरी तारीख़ गुज़री चुकी आहे पहिरीं ॻाल्हि त इहो थी वई ऐं ॿी ॻाल्हि इहो आहे त ॾिसो असांखे आई बी आई सखर वारनि जेको अनाउंसमेंट ॾिनी हुई उन में किथे बि हिननि इहो न आहे चयो त अव्हांखे जेको आहे सो डिप्लोमा जो कोर्स ॾियणो पवंदो या उन जो रिकार्ड हिते सबमिट करिणो पवंदो उन ई अहिड़ी का ॻाल्हि कोन कयल हुई

इन्हीअ जो कारण इहो आहे त जेकॾहिं असां एस टी एस अकाउंट में अची जेके एक्टिव प्रोजेक्ट चेक कयूं त हिते ॿियो एक्टिव प्रोजेक्ट अची वियो आहे जंहिंजो नालो आहे सिंध टेक्नीकल एजुकेशन ऐंड वोकेशनल ट्रेनिंग अथॉरिटी ही हिकु न्यू प्रोजेक्ट आयो आहे जेको एस टी ई वी टी ए नाले सां आहे हिन प्रोजेक्ट जे अंदरि जेको असां ॿ पोस्टूं आयूं आहिनि ऐं हिकु आहे स्टेनोग्राफ़र ऐं ॿी आहे जूनियर क्लारक हाणे जेकॾहिं असां इन्हनि ॿिनि पोस्टनि जी ॻाल्हि कयूं त इन्हनि जे अंदरि ई डिप्लोमा जो कोर्स घुरियो वियो आहे डिप्लोमा जो कोर्स मुतलिक़ु ॿुधायो वियो आहे हाणे जेकॾहिं को शख़्स अची एस डी एस पोर्टेल अकाउंट में अची पंहिंजी इन्ही जॉब लाइ अप्लाए कए करे थो। त उन खे पंहिंजी इहो डिप्लोमा कोर्स जो रिकॉड ॾियणो पवंदो इहो उन्हनि लाइ आहे जेके हींअर मौजूदा प्रोजेक्ट आया आहिनि एस अकाउंट में या वरी ईअं खणी अचूं त जेको आहे एस टी एस वारा जेके न्यू प्रोजेक्ट इन्हनि एक्टिव कया आहिनि उन्हनि खे इहा रिक्वायरमेंट ॾिनी वई आहे तव्हां पंहिंजे ई त ॻाल्हि इहो ई आहे त अव्हांखे परेशान थियण जी ज़रूरत कोन्हे ऐं अव्हांखे इन बाबति सोचणो ई न आहे इहो जेको आहे सो हिकु वाक्य सिस्टम आयो आहे न्यू अपडेट आई आहे लेकिन इहो पंहिंजे लाइ नाहे इहे जी एस टी ऐं पी एस टी वारनि जे लाइ नाहे इहे एक्टिव प्रोजेक्ट वारनि जे लाइ ई आहे असां लाइ इन में कोन्हे ऐं असांखे इन लाइ का बि चेंजिंग नाहे करणी हा जेकॾहिं तव्हां इन्हीअ जेको न्यू प्रोजेक्ट आयो आहे या वरी न्यू जेको हिते जॉब्स आयूं आहिनि उन्हनि में अप्लाए करणु चाहियो था त पोइ अवांखे इहो सो पंहिंजो डिप्लोमा जो जेको रिकार्ड आहे उहो हिते ॾियणो पवंदो ठीकु आहे ऐं जो इश्तरात बि तव्हां हिते ॾिसी सघो उन में ई जेको सो डिप्लोमा जो कोर्स रखियो वियो आहे उन लाइ इहा अपडेट आंदी वई आहे उमेद कंदा आहियूं त अॼु वरी वीडियो बि तव्हांखे समझ आई हूंदी या वरी इन वीडियो में जेको कोश्चन ते डिस्कस कयो उहो क्लिअर थी चुको हूंदो हिन क्लास ठाहिण जो असांजो एॾो को मूड कोन हुयो लेकिन सोशल मीडिया ते काफ़ी शागिर्दनि इहा ॻाल्हि कई इन टॉपिक बेस तंहिं बावजूदु असांखे काफ़ी शागिर्दनि सुवालु कयो त सर इन मुतालिक़ हिकु अधु वीडियो ठाहियो बसि इन हिकु सुवाल ते मुख़्तसर वीडियो ठाहे करे असांखे इहो जेको आहे सो जेका असां लाइ हिकु न्यू प्रॉब्लम अचे पई उन खे क्लिअर कयो आहे त उन्हनि शागिर्दनि जे हल्की मुख़्तसर वीडियो ठाही ऐं जंहिंमें असांखे फ़क़ति इन्हीअ कोश्चन खे ई जेको आहे सो असांखे ॿुधाइणो हुयो त इहो वजह कहिड़ी बसि इन जो कारण इहो आहे वजह इहो आहे त ॾिसो हीउ जेको सिस्टम आयो आहे न्यू एक्टिव प्रोजेक्ट आहिनि उन्हनि लाइ ई आहे असांखे कुझु बि न आहे करिणो ठीकु आहे उमेद कंदा आहियूं त अव्हांखे वीडियो पसंदि आई हूंदी जेकॾहिं आई आहे त इन वीडियो खे लाइक करे छॾियो इनशा असां हाणे नेक्स्ट वीडियो सां अव्हां ख़िदमत में पेश थींदासूं तेसी ताईं असांखे ॾियो